एम डी सीडा वली मोहम्मद नाइच पारां तयारु कयल कमाऊ प्रोजेक्ट फुलेली कैनाल वारो टेंडर खोलण लाइ जिते ठीकेदार गॾु थिया त उते सिंध टी वी टीम पिणु पहुती जंहिं सबबु टेंडर पंहिंजे मुक़ररु थियल तारीख़ ऐं वक़्त न खुली सघिया टेंडर खोलण जी तारीख़ ग़ैरकानूनी तौर ते वधाए टेवीह फेबररी कई वई आहे हैदराबाद एक्ज़ीक्यूटिव है। इंजीनियर है। सीडा शहनवाज़ भुटे जी ऑफ़िस में सीडा जे फुलली किनाल वारे प्रोजेक्ट जे टेंडर खोलण लाइ केतिरा ई ठीकेदार पंहिंजा कागज़ खणी पहुता पर एक्ज़ीक्यूटिव इंजीनियर शानिवाज़ भुटो जी ऑफ़िस में न काग़ज़ जमा करण लाइ बॉक्स हो न वरी टेंडर खोलण लाइ को बंदोबस्तु कयो वियो हो ठीकेदार वेठा रहिया ऐं सीडा जा ऑफिसर सिन टी वी टीम खां लिकंदे फोननि ते हिदायतूं वठंदा रहिया नेठ टाइम पूरो थियण ते ठीकेदारनि खे उहो चई उथारियो वियो त मैंबर पूरा न थियण सबबि हीउ टेंडर टेवीह फेबररी ते वेंदो ऑफ़िस बारा एडो नोटिफिकेशन पिणु लॻाए पियो ठीकेदारनि तारीख़ वधाइण वारे नोटिफिकेशन के रद्द कंदे चयो त सपरा में एडो को भी कानून नाहे जंहिं तहत इश्तेहार में मुक़ररु कयल तारीख़ वधाई वञे ठीकेदारनि सीरिया जे अहिड़े अमल खे साज़िश करार ॾेई छॾियो आहे हे सिंगल डेट जी हुई इनविटेशन हिन में कोरिडोम जो असांखे सम्झ में नथो अचे अगरि ॿी डेट हुजे हा त हुनजे विच में कोरिडोम वञी सघे थो पर हाणे चवनि था रूल आहे त मां हणी सघां चैन जो असांखे त सम्झ नथो अचे इहो कीअं इंजीनियर जो कमु आहे डिपार्टमेंट जो कमु आहे त सभिनि अरेंज करनि ऐं जो एडवरटाइज़ थिए गवर्नमेंट जो ख़र्च थो लॻे एडवरटाइज़मेंट जेकी फ्री जी न अख़बार में चैनलनि ते त भिट जे लाइ अचो इंविटेशन था ॾियो हे लखे रुपया ख़र्च था थियनि पिया हाणे लॻे थो त वरी माहौल हुनजी मर्ज़ी जो न मिलंदो त वरी मटाईंदा

कैमरामैन वकार शेख से गुड अब्दुल्ला सोलंगी सिंट न्यूज़ कराची